नमस्ते, अ'ऊं प्रज्ञा सलोत्रा, सिद्धी लकीर च तुसें सारे लोकें दा मता-मता मल्हार करनी आं। तुस जस्ट दिक्खा दे होने कि मेरे पिच्छे एह् खेत जेह्ड़े न, पिच्छे हरियाली किन्नी ऐ। में तुसेंगी दस्सी ओड़ां कि अज्ज में केह्ड़े पास्सै आई दी आं। अज्ज में आई दी आं राजपुरा मंडी। और में तुसेंगी दस्सी ओड़ां कि बार्डर इत्थूं सिर्फ और सिर्फ 1.5 किलोमीटर दूर ऐ, उस तो बी शायद घट्ट गै। ते में बार्डर दे कंढे आह्ला जेह्ड़ा ग्रांऽ ऐ, इत्थै आइयै लोकें कन्नै गल्ल करन बैठी दी आं। इत्थै किसानें कन्नै में तुसेंगी दस्सनी आं कि केह्-केह् परेशानी ऐ उं'दी, केह्-केह् मुसीबतें दा उ'नेंगी सामना करना पवा दा। पैह्लें तां अंकल जी, मता-मता मल्हार तुं'दा सिद्धी लकीर च। अंकल, तुस मिगी पैह्लें अपना नांऽ दस्सो। मेरा नांऽ मदन लाल ऐ। अंकल जी, तुस मिगी एह् दस्सो, तुसें किस चीज दी खेती करने होन्ने? अस सब्जी लान्ने आं, गोभी लान्ने आं, कदें कड़म बी लाई दी होंदी ऐ। अच्छा। ते एल्लै भिंडियां-भुंडियां लाई दियां न ते केईं शटाले लाए दे न। अंकल, तुस मिगी एह् दस्सो कि तुस किन्ने दी बेचने होन्ने ओ एह् चीज? एह् इत्थै चलदी रौंह्दी ऐ, मंडी दा भाऽ होंदा, कोई आवा दा, कोई जा दा। उसी देओ ठेकेदार साढ़े बंदे। चलो, में इक होर जी कन्नै पुच्छनी आं। अंकल जी, तुस मिगी दस्सो, तुसें किस चीज दी खेती करने होन्ने? असें हर सब्जी लान्ने आं, खीरा लान्ने आं, बैंगन लान्ने आं, और कड़म बगैरा लान्ने आं, मूली लान्ने आं, ते एल्लै बीन्स लग्गी दी ऐ, ते सारा कुछ लग्गे दा। ते खीरा तुसें किन्ने दा बेचने होन्ने जां बाकी सब्जियां तुसें? खीरा ते जनाब, एल्लै कोई बहुत गै मंदा ऐ, कोई एल्लै 75 पैसे केजी बिका दा। 75 पैसे तुसें बेचने होन्ने, और तुसें एह् पता ऐ कि सिटी च एह् किन्ने दा बिका दा? मार्केट च, मंडी च असें बेचने आं, साढ़ा लफाफा होंदा 20 किलो दा, ते ओह् के 15-18 रपेऽ दा जंदा ऐ खीरे दा। सिटी च एह् 15 रपेऽ किलो दे स्हाब कन्नै बेचदा, और तुसें किन्ने दा दिन्ने? 75 रपेऽ किलो। 75 पैसे। 75 पैसे किलो दे स्हाब कन्नै खीरा एह् बेचदे न। ते मंडी च, सिटी च तुसेंगी पता गै ऐ कि एह् किन्ने दा बिकदा ऐ। में होर कुसै शख्स कन्नै गल्ल करनी आं और उ'नेंगी पुच्छनी आं कि अंकल, तुस मिगी एह् दस्सो कि बार्डर दे कंढे रौह्ना किन्ना मुश्किल ऐ। इक ते पाकिस्तान आह्ले पास्से तूं डर, खतरा कि कुसै बेल्लै कुछ बी होई सकदा ऐ, कुसै बेल्लै कोई बी गोले इत्थै पौंदे बी होगे बथ्हेरे। और मिगी एह् दस्सो कि जिस बेल्लै तुं'दा श्रीनगर जंदा ऐ माल सारा, ते जेल्लै उत्थुआं कोई टैररिस्ट मरी जंदा, कोई उग्रवादी मरी जंदा, जां कुछ बी जेल्लै प्रॉब्लम आंदी ऐ, ते उत्थै जेल्लै तुं'दा माल जंदा ऐ, जेल्लै बापस आंदियां गड्डियां, ते किन्नी परेशानी होंदी तुसेंगी उस बेल्लै? बहुत परेशानी होंदी ऐ। ते टब्बर गी चलाना किन्ना औखा होई जंदा ऐ। गड्डी रस्ते च गै खराब, ओह् सड़ी जंदा माल, गड्डी जंदी निं अग्गें, उत्थै कर्फ्यू लग्गी जंदा। ते गड्डी जेह्ड़ी असें लद्दी दी होंदी ऐ ते ओह् बापस आई जंदी ऐ। अद्धा माल सड़ी गेदा होंदा साढ़ा, ते ओह् केईं नाले च सुट्टना पैंदा। जेह्ड़ा मार्केट जंदा ते ओह् बिल्कुल नरम रेट उप्पर बिकदा ऐ। पूरी खेती च अंकल किन्ना खर्चा आंदा? बड़ा खर्चा आंदा सर। ते कोई कर्जा-कुर्जा जे ले दा होग कुसै कोला, उसी चुकाने गी? कर्जा असें लैने आं, ACC दा क्रेडिट कार्ड बनाए दा, ओह्दा कर्जा लैने आं, फिर ओह्दा नेईं चुकदा जिसलै ते कर्जा होर बैंक अग्गें सूद लांदा जंदा। ते फिर बाद च जिसलै दूई बारी फसल लान्ने आं परतियै, ते परतियै ओह्कड़ा कर्जा देना होंदा जि'यां मर्जी चुक्की-चक्कियै। ते दोबारा फिर ACC दा लोन लैना असें, फिर खेती करनी ऐ। फिर केईं बारी ठीक रेट लग्गी जंदा, ते जे ठीक रेट लग्गी जा ते साढ़ा ओह् पैसा जेह्ड़ा ते असें बैंक कोलों लेदा होंदा जेह्ड़ा, ते ओह् असें देई दिन्ने आं। बाकी इ'यां कमांद दा खर्चा साढ़ा ते बड़ा, लेबर बी देनी होंदी ऐ, ओह् बीऽ दा बड़ा खर्चा ऐ। अंकल, जिस बेल्लै रस्ते जेह्ड़े बंद होई जंदे न, श्रीनगर गड्डियां नेईं जाई सकदियां, तुसेंगी उस चीज दा किन्ना नुकसान होंदा ऐ? ओह्दा पूरे दा पूरा नुकसान होंदा ऐ, ओह्दा कोई प्राफिट कोई निं होंदी ऐ। सारा फिर गड्डी बापस आंदी ऐ, गड्डी 2 दिन रुकी र'वै, भाई गड्डी अजें अज्ज रस्ता खु'लदा जां कल खु'लदा, खु'लदा हैनी ऐ। ते ओह् गड्डी बापस आंदी ऐ मार्केट च, जिसलै जम्मू मंडी च लेआने आं, ते ओह् फिर अद्धा खराब होई गेदा होंदा, जेह्ड़ा बचे-खुचेआ ते ओह् बिल्कुल डिम रेट उप्पर जंदा। ते उस बेल्लै किन्ना दुख होंदा जिसलै तुसें दिक्खने कि इन्नी मेह्नत करियै, धुप्पै इन्ना कम्म करियै, माल बाह्र भेजने दी कोशश बी कीती, पर रस्ते बंद न, और जेह्ड़े माल बची जंदा, जिसलै ओह् नेईं अग्गें जाई सकदा, ओह् माल सारा खराब होई जंदा ऐ। ते सरकार ने कदें कोशश निं कीती? कदें कोई तुं'दे कोल आया इत्थै, कोई नेता, कोई लीडर, कि तुं'दी परेशानियां ओह् सुनी सकै? निं आया जी, कोई निं आया इत्थै, आंदा कोई निं ऐ। सानूं बड़ा खर्चा पैंदा, फिर सानूं दिल करदा भाई असीं मर गै जाइए। फिर इन्ना खर्चा बैंक दे देना देना होंदा, ओह् कित्थूं देना? ते किन्ना मुश्किल होई जंदा ऐ उस टैम उप्पर अपने परिवार गी चलान ताईं, खलाने पलाने ताईं जां बच्चें गी पढ़ान ताईं। परिवार गी चलाना मुश्किल होंदा, फिर परतियै कर्जा चुक्कना पैंदा कि ग्रांऽ तों किसे कोलों, बंदे कोलों लै लै पैसे, जां सर्कल ते चलाना होंदा ना, लानी ते असें सब्जी गै होंदी ऐ, होर ते कोई साढ़ी नौकरी पेशा ते है निं ऐ। ते कदें कोशश कीती कि आपे सिटी जाइयै, मंडी जाइयै, आपे चीजां बेच? नेईं, जन्ने अस आपे गै, लेकिन मार्केट च बी डाउन, जेल्लै डाउन होई गेदी होऐ मार्केट, फिर उसलै तेज चलदा गै निं ऐ। अंकल, मिगी तुस एह् दस्सो कि मूली किस भाऽ दी बेचदे? मूली रपेआ, 1.5 रपेआ किलो बिकदी ऐ। 1.5 रपेआ किलो? हां। ते तुस मिगी एह् दस्सो कि किन्ना औखा होई जंदा ऐ लेबर ताईं बी, लेबर दी तनखाह् बी कट्टना? हां, लेबर कट्टनी ऐ, 400 रपेआ ध्याड़ी दा लेबर ऐ। तुस मिगी एह् दस्सो कि इस बेल्लै तुं'दा किन्ना समान जेह्ड़ा ओह् पेदा ऐ, कि किन्नी चीजां जेह्ड़ियां तुं'दी खराब होई, किन्नी सब्जियां, मूलियां, खीरे, जिसदी तुसें मिगी सनाया? मूली बी चला दी, खीरा बी चला दा, बैंगन बी चला दा। किन्ना किन्ना पेदा हल्ले? हून ते असें लैने ते आस्ता आस्ता सारा लैने आं मंडी च, लेकिन उत्थै मार्केट मंदी ऐ। ते जे 50, 100 रपेऽ दी चीज ऐ, ओह् 20 रपेऽ दी बिकदी ऐ। ते केह् करना फिर, बेचनी ते ऐ। अंकल, तुस मिगी एह् दस्सो कि तुसें आपे जिस कम्म च, जिस प्रोफेशन च तुसें ओ, खेतीबाड़ी च, केह् तुस चांह्दे ओ कि तुं'दे बच्चे बी इ'यै अग्गें जाइयै इ'यै किश करन जां कुतै होर फील्ड च जान? नेईं, अस ते चाह्न्ने आं बच्चे साढ़े पढ़न अग्गें। पर साढ़े कोल इन्ना पैसा निं ऐ, असें कि'यां पढ़ाइये बच्चे? बस 10मीं क्लास तगर पढ़दे न ते बस। अग्गें उ'नें बी इ'यै कम्म करना। उ'नें बी इ'यै कम्म करना, फिर जमींदारी गै करनी ऐ, होर अग्गें नौकरी ते लभदी निं ऐ। नौकरी क्वालिफिकेशन है। ते सुनेआ तुसें कि एह् चांह्दे निं ऐ कि इं'दे बच्चे इस्सै प्रोफेशन च आन, पर पैहे निं ऐ कि ओह् बच्चें गी अग्गें पढ़ाई सकन। ते जबरदस्ती इक मजबूरी ऐ कि इस्सै प्रोफेशन च उ'नेंगी ना चांह्दे होए बी आना पौंदा। ते सुनेआ तुसें इन किसानें दा केह् आखना ऐ? अग्गें गै एह् बार्डर दे कंढे रौंह्दे न, एह् इन्ना खतरा ऐ जित्थै रौंह्दे न, किन्नी मुश्कलें रौंह्दे न, किन्ने डरे डरे रौंह्दे न। उप्परू धुप्प तुसें दिक्खा दे ओ कि किन्नी ऐ, पर एह् किसान जेह्ड़ा ऐ पूरे दिन धुप्पे अपने कम्म कोला पिच्छें निं हटदा ऐ। बहुत मैह्नत आह्ला कम्म करदे न। असें ते चलो एसियां दे ख'ल्ल जां कूलरें दे ख'ल्ल बैठियै बथ्हेरियां गल्लां करने होन्ने आं, पर इं'दी हालत केह् ऐ? इं'दा एह् बी आखना हा कि जिस बेल्लै श्रीनगर तों ट्रक जेह्ड़े न जम्मू आंदे न, उस बेल्लै ना कोई बी, ओल्लै कोई खप्प-खाना निं होंदा, ओल्लै कोई सड़कां निं रोकदे, ओल्लै कोई गड्डियां निं रोकदे, ओल्लै कोई हंगामा निं होंदा। लेकिन जेल्लै जम्मू तों श्रीनगर जाने होंदे ट्रक, उस बेल्लै सारी मुसीबतें दा सामना इ'नेंगी करना पौंदा। उस बेल्लै सारे हंगामे होंदे, उस बेल्लै इं'दे ट्रक रोके जंदे न, जिं'दी बजह कन्नै इं'दा माल जेह्ड़ा ऐ, इं'दी सब्जियां जेह्ड़ियां न, ओह् सारियां खराब होई जंदियां। ओह् ना एह् बेचने लायक होंदियां। फिर ओह् 2-2, 3-3 दिन ट्रक जेह्ड़े न, ओह् रुके रौंह्दे रोड उप्पर। ओह्दी बजह कन्नै ना एह् सब्जियां बेची सकदे ते ना गै ओह्दा इ'नेंगी किसे बी चीज़ दा इ'नेंगी प्रॉफिट होंदा। इ'नें एह् बी, तुसें सिटी आह्लें गी में खाल्ली इ'यो आखनी आं, इक किस्म दे अस किन्ने बेवकूफ बनने होन्ने। इं'दे कोला 75 पैहे किल्लो खीरे खरीदियै असें, जेह्ड़े साढ़े दुकानदार न, ओह् लेई जंदे न। ते उत्थै जाइयै सानूं 20-30 रपेऽ किल्लो, मतलब असें खरीदने होन्ने आं। क्या असें ऐसा निं करी सकदे कि डायरैक्ट असें इं'दे कोला खरीदचै कि इ'नेंगी बी थोह्ड़ा फायदा होऐ, इं'दा बी टब्बर चली सकै, इं'दे बी बच्चे शैल पढ़ी सकन? और इक गल्ल में, ओह् बड्डे बड्डे जर्नलिस्ट जेह्ड़े दिल्ली च रौंह्दे, जेह्ड़े दिल्ली दे अपने स्टूडियो च बैठियै, एसी दे ख'ल्ल बैठियै बड़ा रौला पांदे, बड़े चीकी चीकी करलांदे न कि म्हाराज, वार होनी चाहिदी, वार होनी चाहिदी, वार होनी चाहिदी। वार जे होई बी जाग जनाब, तुसें किश निं होना ऐ, तुं'दा कक्ख निं जाना ऐ। एह् जेह्ड़े बार्डर दे कंढे लोक रौंह्दे ना, इ'नेंगी पुच्छो कि इ'नेंगी किन्नी मुसीबतें दा सामना करना पौंदा। जिस बेल्लै पाकिस्तान आह्ले पास्से तों गोले पौंदे न, ओल्लै म्हाराज जनाब, ना तुं'दे स्टूडियो च पौंदे न ते ना तुं'दे घरें गी पौंदे न। इ'नें लोकें गी आइयै पुच्छो कि इ'नें अपने घर दे किन्ने जी गवाए दे न उस चक्कर च। ते बड्डी बड्डी गल्लां करना छड्डी ओड़ो। जर्नलिज्म करना बड़ी चंगी गल्ल ऐ, पर स्टूडियो च बैठियै बड्डी बड्डी गल्लां करना, बड्डे बड्डे मशवरे देना, एह् छड्डी ओड़ो। कदें ग्राउंड उप्पर आओ और किसानें कोल आओ, इं'दी दुख दर्द समझो, जेह्ड़े बार्डर दे कंढे रौंह्दे न, उं'दी परेशानियां सुनो, फिर गल्लां करो।